आदर और सत्कार के योग्य मेरे सारे किसान बहन भाइयां नै जेपी जाखड़ और फील्ड मार्शल कंपनी की तरफ से हाथ जोड़ के राम राम, नमस्कार। मेरे किसान भाइयों, आज हम आपनै दिखावांगे जो field marshal 813 all in one super seeder के साथ में सरसम की बिजाई करी गई थी। और या सरसम की बिजाई हुई थी भाई सिसाए, हरियाणा का सबसे बड़ा गांव है सिसाए। और एरिया जो है यू है भाई मैजत मसूदपुर और डाटा का बीच का एरिया है और सिसाए गांव का बिरानी एरिया इसनै बोलां हां। ये बिरानी एरिया में इसकी सरसम की बिजाई करी गई थी। और भाई या आपनै दिखावां जो यू बाजरा का खेत है, पूरा एक बार घुमा के दिखाइयो भाई। यू बाजरा जो खड़्या था, वो बाजरा का खेत खड़्या बाह के सरटी तार के, और फेर भाई राम बरस गया था। बरस्या की आल में यू अपणा बुआरा कर रख्या है सरसम का। और इब जो बुआरा जिस भाई नै करया था, वो उसतै भी हम आपनै मिलवावांगे। हरिओम भाई, राम राम। राम राम भाई, सारे नै राम राम भाई। तो भाई, हरिओम भाई, इसमें या बता बे, कितना बीज आपने खेत में डाल्या है? भाई, इसमें 1 किल्ला में 1 किलो बीज डाल्या था। 1 किल्ला में 1 किलो बीज आपने डाल्या है। हाँ। तो इसमें भाई 1 किलो, 1 किल्ला में आपणे इस हरिओम भाई नै डाल्या है। यू तकरीबन भाई पूरे एरिया में अपणा सिरसा के आसपास गुआंढां में भी किराए भाड़ा का जो यू काम करै है, तो लगभग इसनै अंदाजा है कि भाई उरै या जमीन 1 किलो बीज लेवैगी, उरै या 800 ग्राम लेवैगी। उसके अनुसार भाई, किसान भाइयां की और भी न्यू डिमांड रहंदी होगी भाई, किमे चरचरा मीठा पाणी भी लाग जे है अपणी जमीन में। मतलब न्यू दिखै जरा चरचरा पाणी है, ओड़ै थोड़ा 100 ग्राम फालतू गेर दे, क्यों धरती बीज भी राख ले, इसी बात कोनी होंदी कि नहीं राख दियो। हाँ, हाँ। राख भी लेवै, ओड़ै 50-100 ग्राम थोड़ा कम कर दे। हाँ। जरा न्यू दिखै उरै मीठे पाणी, अर इब काले तो मतलब जितने बुआरे करे हैं नी तकरीबन, हाँ, हाँ। सारे के बढ़िया लाग रहे हैं, क्यों बारिश इतनी होगी थी। हाँ, बिल्कुल भाई। लागे तो पाणी यू मतलब किसे ने दिए परमात्मा मेहरबान हो गया था और बड़ा बढ़िया बुआरा लाग गया है। यू सारा बरसे की आल का यू बुआरा है और बड़ा स्यांगणा बुआरा लाग रहा है भाई। खेत में नी न्यू जी सा लागे है, नीचे नै करके एक बार दिखाओ भाई। ये देखो सारा खेत में न्यू दीवे है चस रहे हैं और भाई दिल खुश होवै है बुआरा देख के। मतलब बड़ा अच्छा बढ़िया बुआरा जाम्या भाई। बहुत सारे किसान भाइयां के कमेंट भी थे और भाई फोन भी आवैं थे, भाई जो बुआरा कर रख्या है सुपर सीडर के गेल सरसम का, तो वो आपनै जरूर भी दिखाणा है। आज अपणे किसान भाइयां नै जो बार बार फोन कर रहे थे, उनके कारण हमें गांव सिसाए में पहुंचे हैं। और भाई सिसाए में यू बुआरा था, यू आप भाइयां लग दिखाया है। और यू किसाक लाग गया भाई, कमेंट करके आप जरूर बताओगे। जो यू आप चैनल देखण लाग रहे हो फील्ड मार्शल कृषि यंत्र, इसनै भाई ज्यादा तै ज्यादा सब्सक्राइब करो और ज्यादा तै ज्यादा इसनै भाई शेयर करो, ताकि जो या जानकारी है सरसम वाली, या अपणे सारे किसान बहन भाइयां ताईं पहुंचणी चाहिए। सारयां नै न्यू पता चलणा चाहिए भाई, field marshal 813 all in one super seeder के गेल सरसम का जो बुआरा करया था, वो किसा लाग्या है, क्यों बहुत सारे किसान भाइयां के सवाल थे ये। हाँ, कमेंट बताइयो भाई, किसा बुआरा लग रहा है, मशीन किसी की लगी, आप देख लियो, देख के बताइयो, ठीक है? हाँ। तो या सरसम के अलावा भाई और भी बहुत सारी ऑल इन वन सभी प्रकार की या फसलां नै बिजाई करै है। तो राम राम, धन्यवाद। मिलते हैं अगली वीडियो के साथ। मिलांगे भाई अगली वीडियो में भाई। या ठीक कहा भाई हरिओम। राम राम भाइयों।